बड़ अलकरहा होगे ददा। जात हंव भोंदू ल काम बुता म भेजहूं। अरे, का होगे ते वो दिन म कबाड़ ढाकत हस? अरे, का होगे तेला गोली मार, पहले ये बता, ए टूरा कहाँ हे? ए घर म त हे ओ दे। ये ते का असन लगा हस रे? हैं? माय डियर एकलौता ददा, मैं ह चढ़त नी रिहिस तेला चढ़ावत हंव, अक्कल ला। अरे मोर करम फल, अक्कल तो मुड़ीच म रथे बे, ओला का चढ़ाबे ते ह? दाई देख ना, अपने कहत रहिथे, तोर अक्कल घुटना में कहिके, तब हम चढ़ावत रहेन ते ह। अई ते सही ल कहत हस रे मोर बछरू। दाई, ये बछरू कथस ते एकदम अच्छा लागथे वो। मैं बछरू त ददा बइला होही न वो। अरे चुप रह। अई लइका ल काबर दबकात हस वो? आज बइला कहत हे, काली बर गोल्लर कहि दिही साले ह। अइसन नइ कहय रे मोर हीरा। सुन रे, हमर गांव के लक्षण ठीक नइ हे बेटा, हमन ला काम बुता करे बर भिलई जाना हे। सुन वो, जा हमर जाय के तैयारी कर। हाव। मैं भिलई म नौकरी लगहूं तहान का होही ददा? अरे पैसा कमाबो बेटा। अच्छा, अउ पैसा कमाहूं तहान का होही ददा? बिहाव होही, घर में सुंदर अकन ले बहू आही। अच्छा, एकदम नवा वाला लेबे, एकदम फ्रेश पीस, हर दरी जुन्ना वाले ला देथस। अरे चुप बे, बहू कोनो नवा जुन्ना होही रे, अड़हा। अउ वो बहू आही तहान का होही ददा? अरे चुप बे, पूछे घलो सउर नइ हे सारे ला। अइसे होही त का होही, वइसे होही त का होही। अरे बिहाव ला त होवन दे, बिना पूछे सबे हो जाही। मितान? ओ, माय डार्लिंग कोची, माय डियर कोचिया, आजकल नहीं दिखता, कदिहा रहता है, अब्बड़ दिन में दिखा। मैं तुमको नंगटे खोज रहा था। सारे बलहा बइला, मोर ददा ल चपक के मार डारबे। अरे छोड़ ओला, पलोखिया। अरे मोला चपकत नी रिहिस रे, भेंट लागत रहेन। कोची, ये मरखंडा गोल्लर कौन है? अरे ये मोर गलती के फल आय मितान, मोर बेटा भोंदू। ओ, आई सी, एकदम वेरी गुड लइका है। कोची, तुम्हारा सन बहुत अच्छा है। देख ददा, समझा दे एला, मोला सन पटवा कहाथे अउ। अरे वइसन नो हे रे बेटा, हाँ? मोर नाम कोचिया हे, हाँ? तेला कोची कथे। मोर मितान के नाम समारू हे, तेला सेम कथे, वइसने तोला सन कहाथे गा। कोची, हम तुम्हारे लइका को बांस बनाएगा। हाँ, मोला बांस बना के छानी में कांड़ लगा लेबे। नो, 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 बांस यानी दरोगा बनाएगा। कोची, हम तुम्हारे लइका को जरूर काम दिलाएगा। हम तुमको नौकरी के लायक बनाएगा। ओके, चलो हमारे साथ। मितान, भिलाई तेती हे फेर। ओ, क्या है कोची, हम रिटायर होके कालीच आया है, इधरीच आया है, इसी वास्ते हम तुमको बता नहीं पाया। ओके। आओ मितान, आओ, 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 आओ। हाँ? कस मितान? हाँ? एला खजरी होगे हे का, मोर जी ओला खजवावत हे? ददा, एला भूत परेत धर ले हे का गा? नो, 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 नो खजरी, नो भूत परेत, नो चांस। ये है वेस्टर्न डांस। अच्छा है, अच्छा है। ओ लइका, तुम पहली बार देख रहा है ना? जाओ, जाकर अच्छे से मिल लो, जाओ। ए जी, एती आ तो। आय, कइसे गुज गुज लागथे का तो? दूर हट। पापा, कतिक बेर आया? अभीच्चे आया बेटा, अभीच्चे आया। आय, ये ह एकर छोकरी ए का रे? तभे त कहांव कइसे गुज गुज लागथे कहिके, इही भेलई ए का गा? चुप। कलजुग खरा गे ददा। कोची, ये हमारा डॉटर है, टोमी। माने मितान, ते नोनी के नाम ला टोमी ले टोमी कर डरे। ओके, ओके। करन दे ना गा, तोला नाव का मतलब हे? हेलो। अरे चुप खड़े रह ना बे, ते का हालत हस। टोमी, आज से भोंदू तुम्हारे हवाले है, इसको तुम बना लेना। What? ओ, नौकरी के लायक। भोंदू, उसके बदले तुम टोमी को गांव दिखा देना। पहली बार गांव आया है ना। Thank you. Okay, okay. चल मितान। लइका मन ला खेलन खान दे, महूँ तोर संगी संगवारी मन से मिलवा देथों। ओके, बहुत अच्छा, बहुत अच्छा, माय डियर कोची। ओ कोची, ते कते दहन हस यार? कैसा मनखे है? दरवाजा को भंग भंग ले खोल दिया है। ओके, या या, एक्सीलेंट। हम मितान के घर पहली बार आया, ना कभी बुलाया, ना कभी बताया। घर में सुंदर सा स्टैचू बनाया। ओके, वेरी गुड, वेरी सिंपल। अच्छा है, अच्छा है, एकदम जियत जागत माई लोगन लगता है। ओके, हम भी ऐसे ही मूर्ति बनवाएगा अपने घर में, एकदम जियत जागत। ओके। रोगहा भड़वा, तोर मुंह में कीरा परे, तोर घर में बहू बेटी नहीं है का? अरे हमको बचाओ दादा। ले रोगहा, ले। नो, ओ नो, नो। अरे राह तो ले। ले, रोगहा मोला टमरत रहिसे। धोखा हो गया मितान, मूर्ति के भोरहा में टमर पड़ा यार। अरे मितान ए रे गल्लारा, शहर के भोरहा हो गे। ले ते जा भीतरी जा, मितान पहली बार घर आहे, जा चाहा ल बनाबे। बड़ा आहे। अरे तहूँ बिन सरहल धमक देस यार मितान, रात के ज्यादा चढ़ गे रिहिस का ते में? अरे ओकरेच गुनतारा में तो आया है माय डियर कोची। भट्टी में दारू पीने से बड़ फबित्ता हुआ, हमारे थोथना में कुकुर मूत दिया। उधर माई लोगन लोग मारपीट करके दारू भट्टी बंद करवा दिया। ओ my dear friend, अब हम जाएं तो जाएं किधर? इधर। कोची, तुम कुछ ऐसा आइडिया बताओ जेकर से हम दारू पी सको और किसी को भी पता मत चले। अरे घर में पी ना जी। घर में? हाँ। ओ नो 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 माय डियर कोची, घर में तुम्हारा लइका और माय डॉटर है। हमारा डॉटर को पता चल गया तो एक कनी में फुस ले रिसा जाएगा। त एक काम कर। हाँ। वाह। ओके, ओके। या, या। ओ my dear friend. हाँ। अरे, हाँ। ओ, तुम भीतरी में है, जाओ, जाओ। वाह, वाह, वाह। एकदम बढ़िया नाचते हो भोंडू। कतेक देर कर दिया भोंडू, मेरे को अड़बड़ भूख लग रहा है। तेकरे सेती त महूँ उत्ता धुरा है। चल झपकुन खाना परोस। चल। चल, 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 चल। चल अब झपकुन परोस। अरे यहाँ नहीं, यहाँ बैठो कुर्सी में। तारिया हमला कैसे करंट लागे असन लागथे, फेर चेत ले बिचेत होए लागथे। अच्छा बाबा, पहली कुर्सी में बैठो तो सही। हाँ, हाँ, हाँ। ओ my God, ऊपर फसकरा के मत बैठो मोर देवता। नीचे गोड़ ओरमा के बैठो। अब ठीक है। हाँ, अब ठीक है। सुन ना यार टोमिन, तोर ददा का चुहकत गिस तैसने हमू ल दे नी ए। ओ अच्छा, कोल्ड ड्रिंक। ले पियो। ले न तहूँ पी नी ए। हाँ, हाँ। कैसे घुमासी घुमासी लागथे या टोमिन? मेरे को भी लग रहा है भोंडू। हाँ, भोंदू, तुम यहाँ काम सीखने आया है कि हमारे डॉटर के साथ लटर पटर करने आया है बे? इही हा घेरी बेरी पुचपुचाइस ते हा। अरे, ये पुचपुचाया तो पुचपुचाया, तुम क्यों पुचपुचाया? पापा, हम भोंडू के साथ बिहाव करेगा। बिहाव? मैरिज? ये लड़की कैसे अंते तंते गोठियाता है रे? ये लड़की को बै बैरा सुधर लिया है का रे? नो बेटा, नो। कहाँ हम लोग फक फक ले गोरिया मनखे, अउ कहाँ ये कते राज के ललबेंदरा। नहीं, नहीं, नहीं। ओ भोंदू, हमको अलकरहा फटफट में डाल के डम्फान कर दिया। डम्फान? डम्फान तो बिहाव नहीं करने से हो जाएगा पापा। हम दोनों तो बहुत दूर तक चला गया है। हमर गलती नो हे ते हा, वहाँ कोल्ड ड्रिंक के गलती हे। हाँ, उस कोल्ड ड्रिंक को तुम लोग पी गया, फिर तो काम हो गया। ओ माय डियर, उस कोल्ड ड्रिंक में दारू था बेटा। अब हो गे त हो गे, बन जान ससुर। पापा, हमारा बिहाव करा दो ना, नहीं तो हम अपने टोटा में फांसी अरो के मर जाएंगे। अरे नहीं बेटा, ऐसा नहीं करना। एक तो हांड़ी का सीथा, एक झन हमारा लइका, कुछ हो गया तो अलकरहा हो जाएगा। ठीक है, दोनों का बेला विचार एक है तो बिहाव फंसाना ही पड़ेगा, नहीं तो उड़ड़िया भाग जाएगा। हाँ, अब डोकरा लाइन में आइस।